सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते हैं देश दुनिया के खबर। आज बाल दिवस है। भारत के पहिल का प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के जन्मदिन। पंडित नेहरू के लैकन से बड़ी प्रेम हल, यही चलते उनका चाचा नेहरू के नाम से जानल जाए। आज देश के कमोबेश सभे शिक्षण संस्थान में बाल दिवस धूमधाम से मनावल जाए। महाराष्ट्र में राष्ट्रपति शासन लगला के बाद राजनीतिक दल के बीच सरगर्मी तेज हो गया है। शिवसेना, कांग्रेस, एनसीपी तीनों मिलके अलगे अलगे विचार कर रहलन है। एगो विचार के मुताबिक शिवसेना और एनसीपी के मुख्यमंत्री अढ़ाई अढ़ाई साल रहतन और कांग्रेस के उप मुख्यमंत्री 5 साल तक रहतन। हरियाणा में खट्टर सरकार के आज हो सका है मंत्रिमंडल विस्तार। सुप्रीम कोर्ट एगो और बड़गर फैसला अयोध्या के बाद देलक है। अब सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश के दफ्तर भी आरटीआई के दायरा में शामिल हुए। आज सुप्रीम कोर्ट सुना सके है राफेल, चौकीदार चोर है आओ सबरीमाला मंदिर पर बड़ा फैसला। ब्रिक्स सम्मेलन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूस और चीन के राष्ट्रपति से मुलाकात कैलन। साथे साथे ऊ ब्राजील के राष्ट्रपति के 26 जनवरी पर भारत आवे के न्योता देलन, जेकरा ब्राजील के राष्ट्रपति स्वीकार भी कर लेलन। अगला 26 जनवरी पर ब्राजील के राष्ट्रपति भारत में मुख्य अतिथि रहतन। ब्रिटेन के राजकुमार प्रिंस चार्ल्स 3 दिन के दौरा पर भारत अयलन। वो भारत के राष्ट्रपति के से मुलाकात कैलन। कर्नाटक के 17 गो आयोग विधायक के सुप्रीम कोर्ट राहत दे की फैसला सुनैलक कि ऊ उपचुनाव लड़ सका था। आज कर्नाटक के ई 17 विधायक भारतीय जनता पार्टी में शामिल हो सका था। पाकिस्तान में मौलाना फजलुर रहमान के नेतृत्व वाला आजादी मार्च कल खत्म हो गया। अब फजलू समूले देश में घूम घूम के आंदोलन करता। पाकिस्तान के कराची में टिड्डा सबके हवाई हमला हो गया। टिड्डा कराची के आसपास के सभे लगल हरियर फसल के बर्बाद कर रहलन है। खास करके टमाटर और पपीता के फसल के ढेरे बर्बादी होल है। एनसीआर दिल्ली में प्रदूषण के मात्रा इतना बढ़ गया कि सुप्रीम कोर्ट एनसीआर के सभे स्कूल के 15 तारीख तक बंद करे के आदेश दे दिलक। बिहार में महागठबंधन और वाम दल के नेतृत्व में आयोजित महा आक्रोश रैली से दूर रहलन राजद के और विपक्ष के नेता तेजस्वी यादव। बाल दिवस पर 2 दिन चले वाला कार्यक्रम किलकारी, जेकर ऑफिस हरदास सेमिनरी स्कूल गया में है, रंगारंग कार्यक्रम से सभे के मन जीत लेला। जमुई के दरीमा गांव के कुंती देवी के हत्या ई बात के लेल कर दिल गेल कि वो डाइन है। ई समाज लेल नीमन बात न है। भारत और बांग्लादेश के बीच पहिलका टेस्ट आज होलकर स्टेडियम इंदौर में खेलल जाए। ई मैच में पहली बार पिंक बॉल से बॉलिंग कैल जाए। हांगकांग ओपन बैडमिंटन में पीवी सिंधु और प्रणय अपन मैच जहां जीतलन, वहां सानिया नेहवाल और शाबिर पहल के दौर में बाहरे हो गए। दशरथ मांझी खेल महोत्सव जे भुसुंडा में चल रहा है, ओकरा में आर्यन क्लब इस्लामिया क्लब के 4-3 से हरा देलक। और अंतिम में एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।